के शाहरुख खान हे, अमलेश नागेश। हाँ, त सबो झन ला जय जोहार बेटा हो, सबो झन आओ देखे बर, मया दुलारबो। आज अतिक बड़े पोस्टर बने, देखा तो अमलेश बेटा के पिक्चर देखे ल घलोक आओ। राम राम, जय जोहार। मैं अमलेश नागेश के बहुत बड़े फैन हूँ। हाँ। और खासकर कका के सेती आए हूँ मैं। तो ले तो कका के अंदाज में का बोलबे? हाँ? निपोरवा, टिकट मिल गया, बोल देखे बर भैया, तो मैं का बोलूंगा? हाँ? ये देखे ना, निपोरवा टिकट मिल गया, मोर पिक्चर देखे बर आए। हाँ? संगवारी हो, तो गुइयां मूवी लग चुके हे प्रभात टाकीज मा और पहली दिन पहली शो दर्शक पहुंच चुके हे। आप मन देख सकत हो, भीड़ से अंदाजा लगा सकत हो कि अमलेश नागेश के जो चाहने वाला हे, ओमन पहुंच चुके हे प्रभात टाकीज मा और बहुत झन मन आवत हवय, तो उनकर मन के का कहना है। अभी तो टिकट ले चुके हे कतको झन, और टिकट लेने वाला है। तो ये भीड़ आप मन देख सकत हो अभी फिलहाल पहला शो के। और यहाँ पे कुछ भाई मन सब पहुँचे हुए हैं, कहाँ कहाँ से आए हैं, पूछथन जी। का नाम है आपके भाई? कैसे देख सकत हो आप मन, है ना, 5 रुपया का सवाल है, 5 रुपया वाला चीज रखे है तो नहीं बोल सके, हमन यहाँ ती पूछथन। जी दीदी, जय जोहार। का नाम है? जय जोहार भैया। कहाँ ले आए हो? कमल विहार। कमल विहार से। हाँ। कौन ला देखे बर आए हैं? जानत हन हमन कौन ला देखे बर आए हैं, लेकिन खास अमलेश नागेश। अमलेश नागेश के फैन हो? हाँ। जी। तो देख सकत हो, याद नहीं है, याद कराबे तो सब चीज पता है। ये भाई मन कहाँ लगा है, बंदे लोगों को फोन कर दो, टिकट विकट ले लिए हैं, है ना? और सभी लोग पहुंचे, ऐसे कुछ बोला थे, है ना भाई? ऐसे कुछ बोला था ना? हाँ। तो काकर फैन हो? हमन अमलेश नागेश। अमलेश नागेश। और बाकी अउ कोनो नहीं पसंद आवे? ओमी स्टाइल बहुत है भैया। हाँ। हाँ। और दू झन अउ हे बड़े बड़े खिलाड़ी मन। दू झन हे, अउ का नाम है, तेन ओतेक पता नहीं है। नितेश कॉमेडियन और आर मास्टर। हाँ, हाँ। त का कही हुए फिल्म बर? मिल गए टिकट विकट? टिकट मिले भाई, कोई दिक्कत, कोई तकलीफ? फिर बताओ, नहीं। कोई दिक्कत तकलीफ? कोई तकलीफ। पहुंचे में तकलीफ? नहीं, कोई तकलीफ। एक बार जोर से बोलो। जय माता दी। जय। जय माता दी कहा थे दे। जी, कहाँ से आए? का नाम है? जी, राजकुमार साहू। कौन ला देखे बर आए? और ये फिल्म अमलेश नागेश के फिल्म। अमलेश नागेश के दीवाना आप भी हो? हाँ जी। अरे भैया, देखो, लइका, जवान, बूढ़ा, सियान, सबो झन अमलेश की। जी भैया, का नाम है? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं संदीप कुमार यदु, ग्राम किरना से लोक गायक। आज हमन फिल्म देखे ला आएन, छत्तीसगढ़ी फिल्म आदरणीय मोहित साहू कृत गुइयां फिल्म, हाँ। जेखर हमर बहुत अच्छा एक्टर भाई अमलेश नागेश जी हे। एखर पहली बहुत अच्छा अच्छा फिल्म आइस मोहित भैया के। अभी प्रीमियम शो में ऑफर मिले रहिस हमन छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री सबन हमन। हाँ, हाँ। लेकिन मैं थोड़ा लेट हो गया हूँ। हाँ। तो बस तो एक बार 12 से 3 देखना है। 12 से 3 देखना है। और आदरणीय मोहित भैया के फिल्म ला आप सब आओ, देखो, मया दुलार दो, बहुत अच्छा फिल्म बनाथे। अमलेश नागेश जी के बहुत ही अच्छा कैरेक्टर थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। क्या बात है, देख सकत हो भाई। हमर यूट्यूब साथी वाले मन घलो आए जी। ए सीएम, सीएम, का कहना, जल्दी बता, जल्दी बता। आज बहुत बढ़िया, मतलब, महोत्सव हवे गुइयां फिल्म के, अउ 8 दिसंबर के अभी प्रीमियर शो चलत रहिस हे, हमन पिक्चर देखे हन, बहुत शानदार पिक्चर, मोर हिसाब से तो ब्लॉकबस्टर फिल्म में जाही 2023। ये दे भैया है जी, का नाम है? हो गया, मैं बता रहे हूँ भाई। अरे, मैं तो अलग हरव जी। मैं बता रहे हूँ। नहीं, अच्छा नहीं लगत का पिक्चर? टिकट नहीं मिलिस का? टिकट सब मिल गए मोला। मतलब माहौल जी। माहौल अच्छा लगे। कहाँ ला आए हो आप? भिलाई से। भिलाई से। नमस्ते भैया, मैं परमेश्वर साहू, रायपुर से आया हूँ। आज क्या है, आज पहला दिन है गुइयां का। और यहाँ का वातावरण देख के लग रहा है कि वहाँ सुपरहिट जाएगा मूवी। ये पहले दिन पहली शो। पहला दिन पहला शो है ये। इसका पहला पिक्चर भी बहुत सुपरहिट रहा। बहुत मजा आया, इसको भी देखा। उसका जो स्क्रिप्ट है, बहुत अच्छा लगा मेरे को, जो ले शुरू के मैं कहानी, ये भी अच्छा जाएगा। ठीक है, ठीक है। ये दे लइका मन तक आए हे, बहुत टाइम ले बैठे हे, स्कूल तरफ से आए थे, लगता। कैसे छोटू, का नाम है? ए दाई बेंदरा छाप दिस। कौन ला देखे ला आएस? एला देखे ला आएस का? हैं? जी भैया, का नाम है? लवी। त कौन ला देखे ला आए हो? पिक्चर देखे ला आए ना, पिक्चर देखे ला आए हो ना? हाँ। कि अमलेश नागेश ला? दोनों देखबो गा, पिक्चर देखबो। जी, कैसे पता चलिस? आज बहुत दिन के चर्चा हाँ, प्रचार चलत हे, सोशल मीडिया में दिखत हे। दिखत हे, यूट्यूब सब आते हाँ, देख सकत हो भैया मन ला यूट्यूब में दिखत हे। आप मन का कहियो? कौन ला देखे ला आए हो? भैया, हम तो सबसे पहले अमलेश नागेश ला देखे बर आए हन। ओला कैसे एंजॉय करना चाहू, कैसे ओला चीयर करना चाहू, उत्साहवर्धन के लिए कुछ कहना चाहू? उत्साह होना चाहिए भैया, हमला देखना जरूरी है उसको। हाँ। ठीक है। तो उत्साहवर्धन के लिए का कुछ शब्द बोलना चाहू आप? सबसे पहली तो ओकर गाना ला हमला सुनना है। हाँ। कौन सा गाना सबसे अच्छा है? काने के बाली में एक बार गा के सुनाओ जल्दी कन। गाना गाए बर आतिस तो सिंगर बन जाता। चलो कोई बात नहीं भाई, धन्यवाद। पिक्चर छूट गया, हमन एती पूछथन कि उंखर मन के का कहना है। जी बाबा, ले ले, टिकट मिल गए। हाँ। जी, जय जोहार। कैसे लगिस पिक्चर? जय जोहार, आप जम्मो झन ला। बहुत बढ़िया पिक्चर, एकदम सस्पेंस से भरे। अब हमला तो 2 के इंतजार है, बस अतकी कहूँ। क्या बात है, पार्ट 2 के इंतजार है। का जी, का कहना? एक नंबर पिक्चर है भैया। मजा आइस? हाँ। दिल खुश? दिल खुश, गाना बड़ा उदास थोड़ी होइस? नहीं, नहीं, नहीं। जी सर, का कहना? बहुत बढ़िया बनी है पिक्चर। हाँ। और सरप्राइज एलिमेंट एंड वाला, हाँ। वो कमाल का है। कमाल के। ये भाई हमर फूफू आगे, फूफू के भतीजा आगे जी। जोरदार एकदम। तहलका मचाने वाला है अमलेश भाई हमेशा की तरह। हाँ। ये बार भी। हाँ। और बहुत शानदार मूवी, एक्शन से भरपूर। बाकी ला तो देखे बर आही तब ज्यादा अच्छा लगही। ज्यादा अच्छा। मैं बताहूँ तो फिर बोलही कि सपोर्ट में बोलत हे कहि। मैं अगर बता दूं स्टोरी तो भाई मोर फीस वीस काट दिही, दोबारा नहीं ली। फूफू के अंदाज में अगर कहना चाहो ये फिल्म बर। हाँ, तो सबो झन ला जय जोहार बेटा हो, सबो झन आओ देखे बर, मया दुलारबो। आज अतिक बड़े पोस्टर बने, देखा तो अमलेश बेटा के पिक्चर देखे ल घलोक आओ। राम राम, जय जोहार। जी, धन्यवाद। ठीक है, टिकट मिल गए? नहीं मिले भैया। नहीं मिले? ये दे गुढ़ियारी से। गुढ़ियारी से आए हैं। और एसके गजपाल का के भी? ये दे जी भैया, का नाम है? मिली टिकट? रोहित। मिल गया ना? रोहित नाम है, टिकट मिले है और मैं अमलेश नागेश के बहुत बड़े फैन हूँ। हाँ। और खासकर कका के सेती आए हूँ मैं। तो ले तो कका के अंदाज में का बोलबे? नहीं बोलबा? टिकट मिल गया, बोल देखे बर भैया, तो मैं का बोलूंगा? हाँ? ये देखा था, नहीं बोलबा, टिकट मिल गया, मोर पिक्चर देखे बर आए। हाँ? ऐसे कहा थे। कका नहीं आए का? तो संगवारी हो, प्रीमियर देख के जस्ट हमन अभी बाहर आवत हन और बहुत ही जबरदस्त कड़ाके के फिल्म है, क्लाइमेक्स पे क्लाइमेक्स लगातार है और फिल्म एंड होए के बाद पता चलिस कि पिक्चर अभी अउ बाकी है। तो देखो आगे अउ आने वाला पिक्चर बहुत ही जबरदस्त है। आप मन अपन मया दुलार जरूर दो। बाकी पब्लिक आप मन देख सकते हो, भैया आप मन ला कवर करके दिखाते हैं। जी, का कहूँ? संगवारी हो, आप मन जैसे कि देख सकते हो, हमारे अमलेश भाई के बहुत ही अच्छा मूवी आज लगे है और पोस्टर भी है यहाँ पास। तो हम तो पिक्चर ला देख के आ गए हैं। आप मन देख सकते हो आज पिक्चर, और पिक्चर अभी अउ बाकी है, मतलब सेकंड पार्ट अउ आने वाला है। बहुत मजा है, आप मन ला लगे रहो। मतलब सस्पेंस छोड़ दे। पूरा सस्पेंस से भरे हुए हैं। बीच में ऐसे लगता है कि पिक्चर खत्म हो गया, खत्म हो गया करके, तो छोड़ के बिल्कुल नहीं जाना है जब तक एकदम लास्ट ना हो जाए। छत्तीसगढ़ के शाहरुख खान है, अमलेश नागेश। ओ हो हो हो, हमार जी जी, सीजी सुपरस्टार कोम भाई है हमारे साथ में। का कहियो, कैसे लगिस पिक्चर? पिक्चर बहुत बढ़िया है, जबरदस्त पिक्चर है। हाँ। और एक्शन से, रोमांस से भरपूर है ये पिक्चर। हाँ। सब ला आना चाहिए, देखना चाहिए। और बहुत सस्पेंस है, और सस्पेंस हम अभी देखे के बाद पता चलिस हे कि हेमा शुक्ला के डबल रोल है। अरे वाह। अभी तक कोई पता नहीं रहिस हे, बहुत जबरदस्त पिक्चर है। तो मतलब सब ला अपन अपन गुइया के साथ आके देखना जरूर चाहिए। क्या बात है, मतलब ये छत्तीसगढ़ में हीरोइन के डबल रोल पहली बार देखे बर मिलत हे, ऐसे कहना है। जी भैया, का नाम है? नहीं देखे पिक्चर अभी? तो एती बर देख सकत हो, ये मन सब फिल्म देखे बर अभी आवत हवे और अधिकतर तो फिल्म अभी देखे नहीं है, तो देखे के बाद इखर मन के रिव्यू का रही, ओला आप मन तक लेके आबो। का कहना पूरा फिल्म देखे हैं, बहुत अच्छा फिल्म है, बहुत अच्छा फिल्म में बनाया गया है, गाना भी अच्छा है, अमलेश के एक्टिंग भी अच्छा है, सब के एक्टिंग बढ़िया, बहुत अच्छा फिल्म। ये फिल्म में गाना कौन सा सबसे अच्छा लगिस आपको? जो पहली फिल्म के जो गाना है ना, वो पहला गाना है? गुइया वाला जो, हाँ। अच्छा, गुइया वाला है। कान के बाली? हाँ, कान के बाली जो है। जी, गुनगुनाना चाहू? नहीं, नहीं यार। जी, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन फिल्म बहुत अच्छा है। जी। एक बार जरूर देखे ला। जी, धन्यवाद सर। तो देख सकत हो शेखर सर के कहना कि फिल्म बहुत अच्छा है, तगड़ा है। सीजी लिव घलो आ गए। ट्रेंडिंग, बहुत अच्छा लगिस ट्रेंडिंग। बता, कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगिस यार, मूवी देख के इतना सस्पेंस रही, इतना सरप्राइज रही, हम सोचे भी नहीं रहे भाई। बीच बीच में छोड़ के जाते रहे, तहीं रस का। अरे वो वाले बात नहीं भाई, एकदम सरप्राइज दे दिस यार मूवी अमलेश नागेश से, मतलब लगत ले शुरू हो गए, मया कहानी एकदम एक ही दिन में रिकॉर्ड तोड़ दी लगा। ओ हो हो हो, ये हमारे साथ में मैम है, ये फिल्म देखी जी? फिल्म देखे? मूवी तो मैं बहुत पूरा नहीं देख पाया हूँ, मैं यहाँ इंटरवल के बाद देखे हूँ, तो मोला तो ऑल ओवर बोला जाए तो मूवी बहुत अच्छा लगिस हे। और अमलेश भी है ना, जो एक्टिंग करिस, बहुत ज्यादा अच्छा एक्टिंग करिस। जो विलन के रोल करे, ओकर नाम तो नहीं पता मोला, राजू भैया नाम रहिस एकर, वो भी बहुत अच्छा रोल रहिस ओकर। और सब झन ला यही बोलूँ मैं कि एक बार आके मूवी जरूर देखो, और ये बहुत अच्छा मूवी है और बहुत सारा कुछ चीजें में सिखाए गए हैं। जी। तो रिया मैम के कहना है कि फिल्म आप आके देखो और कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। अब एती बार तो भीड़ आप मन देख सकत हो, एती भीड़ देख सकत हो, सबो तरफ भीड़ है, भीड़ है। तो हमारे साथ में है छॉलीवुड के बहुत बड़का नाम है, जिन ला ये दुनिया में भगवान कहे जाथे, डॉक्टर अजय सहाय सर। सर, कैसे लगिस फिल्म, का कहना चाहू? अच्छी है, थोड़ा लेट हो गया था, लेकिन जितनी देखी बहुत अच्छी है। जी, गाना आप मन ला कैसे लगिस, कौन सा गाना फेवरेट है आपके में? सब गाने अच्छे हैं और नवल दास मानिकपुरी जी जब बनाते गाना ना, जी, जी। तो सवाल ही नहीं उठे पूछे के। जी, एक्टिंग कैसे लगिस हे अमलेश नागेश और अन्य कलाकार मन के? बहुत ही अच्छे स्टार हैं लोग। जी। बहुत बढ़िया। जी, धन्यवाद सर। सर, का कहना चाहू? सब बढ़िया है। हाँ, जोरदार लगी। गाने के बारे में पूछे थे, पूरा पूरा वाला गाना है, वो बहुत अच्छा लगा मेरे को। जी, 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 जी। सर, फिल्म कैसे लगिस? बहुत बढ़िया, शानदार। शानदार है। एक नंबर। एक आध गाना गुनगुना देते हो। ला ना, गुनगुनाहूँ बाद में। हमारे साथ है मनोज जोशी सर हवय। सर हा चुपके चुपके जावत, लेकिन हमन छोड़ा नहीं। सर, फिल्म देखे आप, कैसे लगिस? बहुत बढ़िया, बहुत अच्छी फिल्म है। हाँ। और इसको सब लोगों को देखना चाहिए। जी। बहुत बढ़िया पिक्चर। खास एमा का लगिस, नवा कहानी पे बोलत हे और कुछ न कुछ नशा के ऊपर में ऐसे कुछ बताया जा रहा है। नशा के ऊपर बैन तो होना चाहिए। जी। नशा कोई भी चीज के हो, बहुत बुरा है। जी। और नशा तो बैन होना चाहिए। जी, बैन होना चाहिए। और अभी भी ये पिक्चर के माध्यम से एक मैसेज बहुत बढ़िया जात है। एक मैसेज ये है कि नशा नहीं होना चाहिए। नशा नहीं होना नशा हमर न्यू जनरेशन ला, हाँ, पूरा बर्बाद करत है। जी, गाना गीत संगीत कैसे लगिस? एक नंबर। जी। बहुत बढ़िया। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। हमर साथ में ये अमलेश नागेश के ओकर पिताजी हवय, हमन ओकर करा चलथन। कहाँ गे? संगवारी हो, अमलेश नागेश के दूसरैया फिल्म और विथ फैमिली पूरा पहुँचे हवय गुइयां। तो अभी हमर साथ में ओकर पिताजी हवय, ओकर से जानना चाहबो कि ये फिल्म आप ला कैसे लगिस। जी, बहुत बहुत स्वागत है। फिल्म देख के अच्छा लगे है। हाँ। बढ़िया बना है अमलेश नागेश। जी। हाँ। अच्छा, ये फिल्म में एक नवा कहानी पे लेके आए, जैसे कि बताते हैं रोमांस वोमांस सारा चीज तो पहली रहत रहिस, लेकिन एमा नशा के बारे में बताए, समाज में कतका नशा फैलत हे ओकर बारे में फोकस करे गे, एकर बारे में का कहना है? लड़का मन ना, जवान जवान लड़का मन पूरा बिगड़ जात हे, तेकर लिए फिल्म अच्छा बनाइस। जी, गाना वाना का लगिस बढ़िया? गाना भी अच्छा है। एक आध ठो गाना सुनाते, कौन सा फेवरेट गाना है? कान के बाली वाली? नहीं। पिउरा पिउरा? नहीं। मतलब कौन सा अच्छा लगिस एमे? एमे जो नशा के है, बस में चढ़ के है करे ना, वो अच्छा लगे। किसम किसम के नशा हाँ, वाला। किसम, हाँ। देख सकत हो, किसम किसम के नशा जो है, वो गाना सबसे अच्छा लगिस हे, कहाथे अमलेश भैया के जो है पिताजी। जी भैया, का कहना चाहू? कैसे लगिस पिक्चर? फिल्म तो अच्छा बने है। हाँ। एमे पारिवारिक बहुत अच्छा है। और खासकर ना, हाँ, नशा के लिए बहुत, माने नया पीढ़ी ला बहुत ज्यादा संदेश जाही। हाँ, हाँ। का का नशा होथे गांव डहर? शराब बस के नशा होथे कि ओखर अलावा होथे? नहीं। जैसे एमा ड्रग्स के बतावत हे। नहीं, वो चीज नहीं है उधर। गांव तरफ, हमर तरफ ड्रग्स वगैरह नहीं रहा है। हाँ, एक गुड़ाखू, माखुर और तो देख सकत हो संगवारी हो, एती और कतका भीड़ आप मन देख सकत हो। अमलेश नागेश जो है बाहर निकल चुके हैं और आप सबसे मिलना चाहत हे और सबो झन से मिलत हवय, जतका झन एमे आए हे सब फोटो सेल्फी, सब फैन मन से मिलत हवय। और अमलेश नागेश ले फोटो खिंचाए बर लोगन लाइन लग गए हे। कतका भीड़ ला देख सकत हो, दूर दूर से सब आए हवय फोटो खिंचाए बर, सेल्फी ले बर। कौन दिखत हे? आए का? अमलेश नागेश के डुप्लीकेट? हाँ, लेन देखता नहीं, वो दूसरा देख ले, सेल्फी उल्फी ले ले ओकरे से। तो संगवारी हो, देख सकत हो अमलेश नागेश के फैन मन कतका पहुंचे हे और बाउंसर टीम लगे हुए हे ताकि भीड़ भाड़ से। राहुल देख रहे हो, दूरिया से ले धकेल दी भाई मन। ये अमलेश नागेश और नितेश कॉमेडियन पहुंचे हवय, ए जगह इंटरव्यू चलत हे। सीजी नेटवर्क वाले गुलशन इंटरव्यू करत हवय ओकर। साइड हो भैया, टिकट लेना यार।